के ग्राम पंचायत विष्णुपुर म पाछू कुछ दिन पहिली मनरेगा कार्य म भ्रष्टाचार ल लेके वार्ड पंच अउ सचिव ह जनपद पंचायत कोयलीबेड़ा अधिकारी ल लिखित शिकायत करे रहिन, जेकर खबर ल न्यूज़ 36 ह प्रमुखता ले दिखाए रहिस। जेकर बाद कोयलीबेड़ा जनपद सीईओ ह पांच सदस्यीय टीम गठित कर बारीकी ले जांच करे बर आदेश दिहिस। शिकायत म पुराना तालाब ल नवा बनाए, सड़क निर्माण म लापरवाही अउ अन्य दू निजी डबरी ल नवा दर्शाए गे रहिस अउ सचिव के फर्जी हस्ताक्षर करे के मामला म जांच करे के मांग करे गे रहिस। शिकायतकर्ता सचिव अउ पंच मन के कहना हे कि हाल ही म निर्माण एजेंसी ग्राम पंचायत विष्णुपुर द्वारा एक पुराना तालाब म पहिली तो जेसीबी लगवा के काम कराए रहिस, ओकर बाद मजदूर ले हल्का फुल्का कार्य कर नवा तालाब दर्शा के सचिव के बिना जानकारी ले राशि आहरण कर लिए रहिस। शिकायत के बाद जनपद पंचायत पखांजूर सीईओ आशी डे ह पांच सदस्यीय टीम लेके विष्णुपुर पहुंचिस, जिहां शिकायत के आधार म ग्रामीण मन के लिखित बयान दर्ज कर कार्यस्थल के बारीकी ले जांच निरीक्षण करे गए हे। अब देखना ये हे कि जांच के बाद दोषी ऊपर उचित कार्रवाई होही या नहीं। नहीं, अभी खामियां तो हम लोग पूरा नोट कर रहे हैं, बयान भी लिख रहे हैं, उसके बाद इसका निष्कर्ष आएगा तभी अपन बता पाएंगे इसका। क्या क्या जांच हुए सर? नहीं, अभी देखिए, अभी तालाब में फील्ड भी निरीक्षण किए हैं, वहाँ तो अभी उसका पूर्व में भी हम लोग नाप जोख भी किए हैं और अभी उपस्थित ग्रामीण लोगों का भी बयान हम लिए हैं, दोनों पक्ष का, शिकायतकर्ता का भी और निर्माणकर्ता, मतलब एजेंसी की, ग्राम पंचायत एजेंसी का। सर, सचिव द्वारा फर्जी हस्ताक्षर कर पैसा उठाने का एक मामला भी, एक शिकायत हुआ था, उसमें क्या है? हाँ, उसका परीक्षण हम लोग नहीं किए हैं। अभी मसौदा वगैरह पूरा ये कर लेंगे, तो उसके बाद अपन लोग इसके बारे में जानकारी मिलेगी। बेरा हे छोटकुन ब्रेक लेके, आप मन देखत रहा न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।